सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रूस के पाछे छोड़इत अपन देश भारत कोरोना संक्रमण ममला में अमेरिका आउ ब्राजील के बाद नंबर 3 पर पहुंच गेलक। अबले देश में कोरोना मरीज के संख्या 6,75,898 तक पहुंच गेलक। 19,305 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 4,10,387 आदमी कोरोना के मात भी दिलका है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 11,864 तक पहुंच गया। अबले कोरोना से जहां 90 आदमी के मौत होलक हे, वहीं 8,765 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। दिल्ली में 10,000 बेड वाला दुनिया के सबला बड़का Covid care centre Radha Swami Satsang Beas परिसर में शुरू कयल गेल। आरजेडी मनौलक अपन 24वां स्थापना दिवस। महंगाई के खिलाफ राजधानी से प्रखंड स्तर तक आरजेडी कार्यकर्ता निकालन साइकिल रैली। आज मनभावन सावन चढ़ल है, साथे साथे पहला सोमवारी भी आजे है। बाकी शिव मंदिर में जलाभिषेक पर रोक लगावल गेल है, साथे साथे मास्क लगा के भक्त कर सकत हन शिव के दर्शन। उन्हें 31 अगस्त तक बंद रहत देवघर के बाबा बैजनाथ धाम मंदिर। उड़ीसा के कंधमाल जिला के जंगल में सुरक्षा बल मुठभेड़ में 4 गो माओवादी के मार गिरौलन है। छाड़ी मुबारक यात्रा रवाना कयल गेल। जम्मू कश्मीर के एलजी गिरीश चंद्र मुर्मू अमरनाथ गुफा में कैलन पहला पूजा। गाजियाबाद में अवैध मोमबत्ती फैक्ट्री में आग लगे से 8 मजदूर के मौत हो गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,14,12,245 तक पहुंच गया। अब ले कोरोना से मरे वाला के संख्या 5,34,196 तक पहुंचल है। वहीं 64,61,650 आदमी कोरोना से दुनिया भर में ठीक भी होलन है। चीन के नया पैतरा शुरू होलक है। भूटान के पूर्वी सीमा के बता रहल है विवादित जगह। नेपाली पीएम ओली पार्टी में दिलन विभाजन के संकेत। बगदाद में अमेरिकी दूतावास पर हमला कयल गेल है। सोमालीलैंड ताइवान से कैलक समझौता, यानी चीन के लगल है भारी झटका। पीर मंसूर से नई गोदाम तक गया जिला प्रशासन करौलक है बैरिकेडिंग, दुकान दौरी सभे बंद है। कुवैत और ओमान से कल गया हवाई अड्डा पहुंचलन 344 प्रवासी मजदूर। जयप्रकाश नारायण अस्पताल गया में कैल गेल ब्लड स्टोरेज यूनिट के उद्घाटन। 13.54 करोड़ के लागत से बोध गया में बनावल जात बीडीएमसी कार्यालय परिसर। और अब कुछ खेल के समाचार। बायर्न म्यूनिख जमौलक जर्मनी कप पर 20वां बेर कब्जा। बोटास जितलन सत्र के पहिल का F1 race. ऑस्ट्रेलियाई ग्रां प्री हैमिल्टन नंबर 4 पर रहलन। बिहार में खेल के मैदान जल्दी खिलाड़ी सभे लेल खोलल जा सके है। और जहां तक मौसम के सवाल है, महाराष्ट्र में मूसलाधार बारिश होवे से जनजीवन अस्त व्यस्त है। जहां तहां भी पानी बरस रहा है। मौसम विभाग के सूचना है कि अपन बिहार में भी 3-4 दिन पानी बरसा, यानी ठनका गिरे से लगातार मौत होलक है। मौसम विज्ञानी कहलन है कि बादल जमीन से नज़दीक है, ये कारण ठनका से आदमी के मौत हो रहा है। एकरा से बचे ले पानी बरसे तो पेड़ के नीचे न जाथिन, खेत में न रहथिन, जल्दी कोई मजबूत मकान होवे ओकरा में शरण लेथिन। और चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, 3-4 बेर साबुन से हाथ जरूर धोथिन। और चली चली अपने सभी के बुलेटिन काका के एक बेर फिर से राम राम।